আজ ৯ই আষাঢ় বুধবার। আজকের এই পবিত্র দিনে পালিত হচ্ছে মা গঙ্গার মহাপুণ্যময় গঙ্গা দশহরা। শাস্ত্রমতে এই তিথিতে শ্রী শ্রী ভগীরথ মর্তে সাগর রাজার সন্তানদের নশ্বর দেহে পুনরায় প্রাণদানের জন্য শ্রী শ্রী গঙ্গাদেবীকে কপিল মুনির আশ্রম পর্যন্ত আনেন। সেই কারণেই এই তিথিতে গঙ্গা দশহরা উৎসব পালন করা হয়। বলা হয় এই দিন গঙ্গা স্নান করলে 10 বিধ পাপ ক্ষয় হয়, সংসারের বাধা দূর হয় এবং অখণ্ড সৌভাগ্য লাভ হয়। আজ যারা গঙ্গা স্নান করছেন তারা অবশ্যই এই মা গঙ্গার গায়ত্রী মন্ত্রটি একটিবার হলেও শ্রবণ করবেন, কারণ আজ গঙ্গা স্নানের পাশাপাশি গঙ্গা গায়ত্রী মন্ত্র জপ বা শ্রবণ করলে গঙ্গা স্নানের মাহাত্ম্য কয়েক গুণ বেশি বৃদ্ধি পায়। তবে যদি আজ গঙ্গা স্নান করার সুযোগ না পান বা গঙ্গা স্নান না করেন, তাহলে আজ অবশ্যই 108 বার শ্রবণ করবেন মা গঙ্গা এই গায়ত্রী মন্ত্রটি। শাস্ত্রমতে এই সামান্য কর্মকাণ্ডে আপনি আজ গঙ্গা স্নানের পূর্ণ ফল অনেকাংশেই লাভ করতে পারবেন। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার শ্রবণ করি মা গঙ্গার গায়ত্রী মন্ত্রটি। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ। ওং ভগীরথ্यै চ বিদ্মহে বিষ্ণুপত্ন্यै চ ধীমহি তন্নো গঙ্গা প্রচোদয়াৎ।
ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्।
ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गङ्गा प्रचोदयात्।
ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गंगा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो गंगा प्रचोदयात्। ॐ भगीरथ्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि